अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी मोहतरम सामईन नाज़रीन, कैसे हैं? अल्लाह से उम्मीद है कि आप सेहतमंद ही होंगे और अल्लाह करीम सबको सेहत वाली लंबी ज़िंदगी अता फरमाए। रमज़ान का महीना चल रहा है तो मैंने सोचा कि सहरी और अफ्तारी में लोग अपने अपने हिसाब से जिस जिस मुल्क में जिस जिस दुनिया के खित्ते में रहते हैं वो खुराक इस्तेमाल कर रहे होंगे, ताकि उनकी सहरी ऐसी हो कि दिन भर रोज़ा निभाने में मुश्किल पेश ना आए और अफ्तारी ऐसी हो कि मामूल के मुताबिक वो नमाज तरावी और नफल नवाफल की इबादत करें तो उनको थकावट ना हो। लेकिन आप जो मामूल के मुताबिक अपने अपने इलाकों या खित्तों में खुराक इस्तेमाल करते हैं, आज उन सब से हट के मैंने प्रोग्राम बनाया है कि आपको एक ऐसा कम्बिनेशन, एक ऐसा नुस्खा, एक ऐसा फार्मूला और ऐसा पकवान बताऊं जो रूटीन में हर घर में पक सकता है और ये इसकी अवेलेबिलिटी यानी इसकी दस्तयाबी बड़ी आम सी होगी। इसके लिए कोई मुश्किल नहीं होगी। वही बर्तन, वही किचन और वही गली महल्ले से मिलने वाला सामान, बनाने में आसान, कीमतन सस्ता, लेकिन फ़वाइद मैं आपको बताता हूँ कि इसके कितने ज़्यादा हैं। सबसे पहले आपने ये देखना है कि आपने ये जो मैं पकवान आपको बताने वाला हूँ ये है क्या। इसके अज्जा नोट कर लें। जिस घर के अफराद काफ़ी ज़्यादा हों, यानी ये नहीं कि आप अकेले, आपकी बेगम साहबा भी होंगी और साथ में नन्हे मुन्ने बच्चे भी होंगे, लेकिन अगर आप अकेले हैं तो आप अकेले भी बना सकते हैं, टेंशन ना लें। लेकिन कोशिश करें कि आप दो हो जाएं, क्योंकि शादी भी कर लेनी चाहिए ना, ज़्यादा देर नहीं करनी चाहिए। जल्दी जल्दी शादी करके दो हो जाना चाहिए, फिर उसके बाद 2 से 3, 4, 5, 6, 7, 8, 10, 12 भी हो जाना चाहिए। अल्लाह ताला सबको ऐसे करे। तो जब सारे बच्चे बैठ के, मम्मी पापा सब बैठ के खाएंगे तो इस पकवान का मज़ा भी ज़बरदस्त आएगा इंशाल्लाह। लेकिन बाद में ताकत ऐसी होगी कि बच्चे बैग पकड़ के स्कूलों में भागे जाएंगे। जो बच्चे कहते हैं ना मेरा पढ़ने को दिल नहीं चाहता, और जो बीबियाँ कहती हैं कि मेरा मेरा लक थक गया है, मेरी कमर थक गई है, मेरे कंधे हाथ दर्द कर रहे हैं। कई मोटी मोटी ऐनकें लगा के बैठ जाती हैं, मुझे पढ़ने को दिक्कत आती है। और साहब हैं कि सुबह सो के देर से उठते हैं, अपने दफ्तर में लेट जाते हैं। वो देर से जाने की वजह से उनके क्लाइंट भी परेशान होते हैं साहब का इंतज़ार कर करके। पीछे वजह क्या होती है? साहब की मजबूरी है कि उनकी सेहत उनका साथ नहीं दे। ज़ाहिर अंदर शोला जलेगा, अंदर ताकत बनेगी तो बंदा तो एडवांस पहुंच जाएगा। तो इसलिए आज आपको जो मैं दस्तरखान पे रख के खाने वाला एक ऐसा कम्बिनेशन पकवान बताने वाला हूँ, ये सारी थकावटें, सारी कमज़ोरियाँ दूर कर देगा इंशाल्लाह। तो आइए नुस्खा की तरफ। इसमें आपने यूँ करना है कि 1 किलो गंदम लेनी है। गंदम जिसे हम पंजाबी में कणक भी कहते हैं। गंदम जो पड़ोलों में डाल के लोगों ने रखी हुई होती है, जो घरों में आम होती है, ये आपने 1 किलो लेनी है। उसके बाद आपने 1 किलो गोश्त लेना है। ये गोश्त मटन या फिर बीफ होना चाहिए, बोनलेस होना चाहिए, यानी 1 kg मटन और बीफ बोनलेस, और 1 kg वीट। तो अगर किसी को रेड मीट बंद है तो ये वाइट मीट, जिसमें आप फ़िश भी ले सकते हैं, लेकिन फ़िश से आपको उसके कांटे दूर करने पड़ेंगे। तो आप देसी चिकन, देसी मुर्ग ये ले लें। बेहतर है कि आप मटन और बीफ लें, इसमें से कोई चॉइस कर लें। यानी 1 किलो आपका मटन या बीफ और 1 किलो गंदम के दाने, और काली मिर्च हस्बे जायका और नमक भी हस्बे जायका। जिनको बीपी का मसला है नमक थोड़ा कम रख लें, नहीं बीपी का मसला, लो का मसला है नमक ज़्यादा कर लें। तो उसके बाद इसकी चौथी चीज़ दालचीनी का पाउडर, जो चाय का आधा चम्मच हो। काली मिर्च नमक आपने अपनी जायके के मुताबिक डालनी है, लेकिन दालचीनी आपने ऐसे डालनी है। लेकिन इसमें एक और भी ज़हन में बात रखनी है कि अगर सर्दी का मौसम है तो आपने यही नुस्खा बनाना है, यही पकवान बनाना है जैसे बता रहा हूँ। लेकिन अगर गर्मी आ गई है और बहुत तेज़ गर्म ममालिक में आप रहते हैं, जैसे
میں نے یہ وزٹ کیا تھا عرب ممالک کا، عمان کا، مسقط کا، سلالے کا، دبئی کا، ابوظہبی، شارجہ، یہ مکہ مدینہ، یہ سارے قطر وغیرہ، یہ سب ممالک یہ گرم ممالک ہیں، زیادہ ان میں گرمی ہوتی ہے۔ تو وہاں پہ آپ نے یہ کرنا ہے کہ آپ جو میں نے گندم بتائی ہے آپ کو، وہاں آپ نے جو ڈالنا ہے، یعنی وہاں آپ نے جو ڈالنے، گندم نہیں ڈالنی گرم ممالک میں یا موسم گرما میں۔ اور جو سرد ممالک ہیں جیسے یورپ میں بہت سردی پڑتی ہے، تو وہاں کے لوگ گندم والا بنائیں، یعنی اس کے دو طریقے، یا گندم والا یا جو والا۔ تو ابھی ہم چلتے ہیں آگے کہ اگر آپ گرم ممالک کے رہائشی ہیں تو آپ باقی سامان وہی ڈالیں گے، لیکن جو میں نے آپ کو گندم بتائی ہے وہاں آپ جو ڈالیں گے، اور جو میں نے دار چینی بتائی ہے وہاں آپ سبز الائچی ڈالیں۔ تو اگر آپ سرد ممالک میں رہتے ہیں، سرد علاقوں میں رہتے ہیں، تو پھر آپ یہ گندم والا اور دار چینی والا فارمولہ بنائیں گے۔ اور اس میں جو آخری جز ہے، انگریڈینٹ ہے، وہ ہے دیسی گھی۔ یہ آپ نے 3 چمچ ڈالیں۔ اب کرنا یوں ہے، پہلے زمانوں میں یہ چیز بنتی تھی تو بڑی محنت لگتی تھی۔ اصل میں جو میں آپ کو پکوان بتا رہا ہوں اس کا نام ہے ہریسہ۔ ہریسہ کے نام سے بڑے ممالک میں یہ ایک پکوان جانا جاتا ہے، اور طاقتور پکوان کے طور پہ اسے جانا جاتا ہے، اور لوگ کھا کے بڑے فریش ہوتے ہیں، بڑے طاقتور ہوتے ہیں۔ کیونکہ طاقتور اس لیے ہوتے ہیں کہ اس میں اگر جو ہیں تو بہترین کاربوہائیڈریٹ اور آپ کے نیورولوجیکل یونٹ کو زبردست ایکٹیویشن دیتا ہے، یعنی آپ کا اعصابی نظام زبردست طاقت پکڑتا ہے جو کے استعمال سے۔ اور اگر گندم آپ نے استعمال کی ہے تو یہ زبردست کاربوہائیڈریٹ ہے، اور آپ کے ایپیتھیلیل یعنی گلینڈولر سسٹم کو، آپ کے گلینڈ سسٹم کو یہ پاورفل بناتا ہے۔ اس کے بعد اس میں دار چینی ہے، یہ تو جانی پہچانی چیز ہے، جو آپ کے جو دل ہے اور عضلات ہیں، یعنی مسکولر ٹیشو ہیں، آپ کے دل کو، مسکولر ٹیشو کو بڑی پاور دیتی ہے دار چینی، طاقتور بناتی ہے۔ یقین جانیے دار چینی آپ دودھ میں ڈال کے تھوڑی سی استعمال کر لیں، آپ کو ایکٹیو کر دے گی، فریش کر دے گی، ہر کام کرنے کو آپ کا دل چاہے گا، آپ اڑتے پھریں گے۔ تو اس کے بعد اگر آپ گرم ممالک میں سبز الائچی استعمال کرتے ہیں تو یہ آپ کے نیورولوجیکل یونٹ کو زبردست ایکٹیویٹ کرے گی۔ پھر اس میں کالی مرچ ہے، یہ آپ کے جگر کو طاقت دیتی ہے، اور اس کے ساتھ سبز الائچی ہے، وہ میں نے بتا دی آپ کو۔ تو دیسی گھی یہ زہروں کا تریاک مانا جاتا ہے، لوگ اس سے ڈرتے بڑا ہے۔ یاد رکھیے یہ HDL کولیسٹرول ہے، یہ HDL کولیسٹرول بناتا ہے، جسے ہم طبی زبان میں اچھا تیل کہتے ہیں، یعنی یہ آپ کے LDL کو مارتا ہے، اس کا دشمن ہے۔ یہ آپ کی خون کی نالیوں میں جمتا نہیں ہے، اور نہ کسی دوسرے LDL وغیرہ کو جمنے دیتا ہے۔ یعنی LDL جسے بیڈ کولیسٹرول کہتے ہیں، اور HDL جسے اچھا دوست کہہ لیں یا اچھا کولیسٹرول کہہ لیں، جو آپ کی شریانوں نالیوں میں خون جمنے نہیں دیتا۔ اب آئیے فارمولے کی طرف۔ فوائد میں نے آپ کو بتائے ہیں۔ فارمولہ آپ نے بنانا اس طرح ہے کہ پہلے زمانوں میں ہریسہ کو بنانے کے لیے اس کو رات کو بھگوتے، صبح اس کو ہنڈیا میں ڈال کے ایسے گھوٹا لگاتے، اور 24 گھنٹوں میں یہ پکتا بنتا تھا، اور پھر اس کی قدر بھی ہوتی تھی۔ اب یہ بنانا بڑا آسان ہے، آپ نے پریشر کوکر پکڑنا ہے، اس میں سارے اس کے اجزاء جو میں نے آپ کو بتائے ہیں، 1 کلو جو یا پھر گندم ممالک کی گرمی اور سردی کے حساب سے، مٹن یا بیف یا چکن دیسی 1 kg، بون لیس، پلس دار چینی پاؤڈر چائے والے چمچ کا آدھا حصہ، پلس بلیک پیپر یعنی کالی مرچ، اور نمک سالٹ حسب ذائقہ، اور دیسی گھی 3 چمچ۔ یہ سارا کچھ اکٹھا ڈال کے، بلکہ اس میں دیسی گھی نہ ڈالیں، یہ بعد میں ڈالیں، یہ بقیہ چیزیں ان کو پریشر کوکر میں ڈال کے اس کے اندر آپ نے 2.5 کلو پانی ڈالنا، یعنی 2.5 کلو 2.5 kg لیٹر اس میں پانی ڈالنا، تو اسے خوب پکنے دینا۔ جب یہ پک جائے، آپ کو پریشر کوکر کی وہ اس کا سائرن بتائے گا کہ یہ پک گیا، تو اسے نیچے اتاریں۔
इसे किसी और देगी में डालें या उसी कुकर में, इसमें देसी घी बाद में मिलाएं, मिला के फिर आप इसे भूनना शुरू कर दें। जब ये अच्छी तरह भूना जाए, इसकी रंगत जो है वो पकने जैसी हो जाए, जैसी गंदमी सी होती है, सुर्ख सी होती है, ये बन जाए तो फिर आप इसे नीचे उतारें, ठंडा करके इसे खाएं। ये ऐसा ज़बरदस्त आपका नाश्ता भी है, आप इसे दोपहर में भी ले सकते हैं, आप इसे रात में भी ले सकते हैं। ये आपके न्यूरोलॉजिकल यूनिट को ताकत देगा, आपके मस्कुलर यूनिट को ताकत देगा और आपके ग्लैंडुलर सिस्टम को भी ताकत देगा, जिससे आपके पूरे का पूरे बदन को मुकम्मल न्यूट्रिशन मिल जाएंगे। यानी इसमें फौलाद भी है, इसमें जिंक भी है, इसमें फास्फोरस भी है और इसमें कैल्शियम भी है, इसमें तमाम किस्म के विटामिन मौजूद है। इसलिए ये पकवान बनाइए, बनाना भी आसान है। लेकिन एक काम करें, गंदम को रात को या 3-4 घंटे पहले भगो दिया करें, 2.5 किलो पानी में, 2.5 लीटर पानी में भगो दिया करें, बाद में वही पानी के साथ इसे पका लें, गोश्त डाल के, बाकी सामान डाल के। तो ये पकवान बनाएं, इसे खाएं। बीमार जो बीमारी से उठा है, बड़ा लागर है, तो इसे ड्रिपें लगवाने की लोड़ नहीं है। ये ज़बरदस्त किस्म की कुदरती नेचुरल ड्रिप है, ये लगाएं। इंशाल्लाह इससे वो बड़ी जल्दी जो उसमें कमज़ोरी आई थी दूर हो जाएगी इंशाल्लाह। और जो बच्चे या नौजवान या औरतें लागर हैं, कमज़ोर हैं, थोड़ा सा काम करके थक गए, थोड़ा सा काम करके सांस फूल गया, इन सब को खिलाएं, सब इंशाल्लाह ताकतवर हो जाएंगे। और पाकिस्तान को इस वक्त ख़ासकर ताकतवर लोगों की लोड़ है, दुनिया को उबाल के ज़रूरत है। इसलिए दुनिया के जिस मालिक में आप रहते हैं, इसे इस्तेमाल करें। अल्लाह सबको सेहत नसीब फरमाए। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।